जलका नदी रे बन्या लघुचाप जनित लगाण वर्षा जोगु क्रमशः बढ़ुछि जलका नदीर जलस्तर। विपद संकेत अतिक्रम करी क्रमशः बढ़ुछि जलस्तर। नदीर मथानी ठारे विपद संकेत 6.50 रहिथिबा बेले सतर्क संकेत रहिछि 6.00 मीटर। सकाळ 11टा सुधा जलस्तर वृद्धि पाई 7.20 मीटर रे प्रवाहित हेछि। जलका नदी रे बन्या आसीबा जोगु बस्ता थाना एवं एसडीपीओ ऑफिस रे 3 फुट ऊर्ध्व बन्या पानी प्रवाहित हेछि, जहा फल रे थाना रे कार्यरत पुलिस अधिकारी एवं कर्मचारी नाही नथिबा असुविधार सम्मुखीन हेउछंती। थाना भितरे पानी प्रवेश करिथिबा बेले गुरुत्वपूर्ण फाइल एवं कागज पत्र को उच्च स्थान को आनी रखा जाउछि। थाना को अभियोग करिबा को आसुथिबा लोके माने आंठुए पानी रे पसी आसुछंती। बालियापाड़र संजय गिरी रिपोर्ट, संस्कार ओडिशा लाइव।